ई जौन तोरी लगाओ बैठ के माइया जी बन रही कहती कि हम हेंगने हो जाई आ ये दादा एकरा से कोनो काम करावे जोग नइखे रे का भइल बा जी आप का पागल आइल रही ना 24 छोड़ दे पाके दे ऐसे कहती है तोरा के आकि हमारा से कोनो काम एथु कराव तरी भइल बड़ी मानथरा आ भतर कटनी हमार कुल साड़ी कपड़ा नाच देती है बतियावत रहे हमारा से देखो हमारा खातिर दोनों गड़ी बराबर बाड़ू सा जनली हमारा खातिर केहू कम नहीं मम्मी जी बाप अरे बाप ऐसन हम पतो ही ना देखनी आई कि दोनों गड़ी अपने में का एथु कहले बाड़ी सा हो कि कौनो काम हमारा के करे के पड़त आटे बतावा ऐसन केहू के पतो ही होखिए सा कि दू गो पतो ही रहते हुए एहसास से काम करे आ तो पतो ही रहले ना रहले कोनो फायदा बाटे कैसे कहल बाटे कि ना गौरा के गइले सुख ना गौरा के रहले सुख उहे हाल हमारा घरे आइल बाटे काई हनी में ऐसन क दिन कि इनके माइया जी बनल कुल छूटी जा हाँ अब दिमाग से सोचले बानी नाक के रेम पेट्रोल देखल जाला ओमे अपन कैसे तो कुल प्लान कर लेबेली स एने के बात ओने के बात एने अब ऊ काम हम करतानी बताव ये ना बाटे अब उहे सच में कहतनी उहे प्लान बना लेले बानी कि जा तनी बे मतलब के ओकर शिकायत ओकर से करब आ ओकर शिकायत ओकर से तब यानी के देख एक दांत के रोटी काटल कैसे यानी के पता चलेला ना यानी के माइया जी बनल निकल देनी ना तो कहीं से बुढ़िया का कहत लिया आ तब देखा हमार कैसे मान जान होखेला एगो कमो ना करब आ हाथे पर ले लहू रही सा तोहनी के का जानतर सके हमारा नियर तेज केहू नहीं खे अरे जितना हम तेज है ना उतना तोहनी के सोचे में ना तेल जर देखो सा जौन सरिया ना आइले तरी बाबूजी तोहर लेके आइल न 2000 के अब बाटे बोली ना उहे सरिया दे दी हां तनी अपना नैहर पहिन के जाई देबो कि ना अरे ले लेबे कौन कोई पूछे वाला बात बाटे बताई ना रो बड़ बहिन लेखा बानी हमार जाना तड़ू इतना हमनी के मिलजुल के रहत तनी जा आ केतना आदमी की आंखी लागत होई कि दूगो गोटी में केतना सुख से रहत तड़ी एकदम आंखे लागत होखी ए दीदी बोला तो हम भातवा काट देतनी ठीक बा रोवा के काट के पसार देतनी सुखाई तले ए तू सेराई आ सड़िया वही में रखल बना दे दो अपन सड़िया तोहरो सड़िया हम जा अरे हम निकाल के खा देतनी अरे फिर चिना दे काहेला टेंशन ले लेबनी अरे दिन रात तू हाई ना कमा कर धरत रह तड़ू अरे का इतना बैठल खाई रोवा चुपचाप पहले बनाई ठीक बनू आ पहले बना के मछली रोवा खा ली आ हम जातनी कपड़ा धो देतनी आ साड़ी निकाल के हम धो दे ठीक बा अब बतावो हो एगो काम हमरा के ना करे देलु त इहे न कहिया स कि बड़ भी तो हुकूमत चलावतिया बैठ के काम हे दीदी रोवा पहले से आई बन त अतना दिन कहबे न कहनी अब हमार पारी बाप हमरा के सेवा करे दी बुझा गइल अच्छा जा तू कर खाना ना खा के आराम कर हम खाना रहते ठीक बा हम खींच दे तनी टेंशन मत ली बन गल कनिया में आ तनी में पानी लिया के डाल दे रे पक जाई मसाला बा अभी ना बनो एक पानी डाल दो अब धीरे से चला दो टूट जाएगी अरे का हो तोरा से एगो बहुत जरूरी बात बाटे जान जियो तनी अरे हमें पानी लिया हम बताओ तनी जो तनी पानी लिया बोल जाई जी मम्मी ना गोली जो ना लिया पनिया लेके आओ पानी जो लेके आओ अब तो एक बार हम ऐसा प्लाने बना ले बनी कि जौन माइया जी बैठ के तू कर तरू सना अब तहनी के केंगा ने निकालो तनी लिया दिलू डाल में डाल दो जल्दी में के में हाँ ढेर ना हो हल्का हल्का दी बागोई में हलवा हो ना होई अब दो हमको एथु कर देतनी है तर को दिलू ना हाय उतारना में लो यही से तर हिला दो हेंगन पाकी जा हेंगन हिला दो लो हिला दे आवेला हट कहनी है ना जल्दी कनिया वहाँ देख हम तोरे भलाई खातिर हम कहतनी जान जो ई जौन तोरी लगाओ बैठ के माइया जी बन रही कहती कि हम हेंगने हो जाई आ ये दादा एकरा से कोनो काम करावे जोग नइखे रे का भइल बा जी आप का पागल आइल रही ना 24 छोड़ दे पाके दे ऐसे कहती है तोरा के आकि हमारा से कोनो काम एथु कराव तरी भइल बड़ी मानथरा आ भतर कटनी हमार कुल साड़ी कपड़ा नाच देती है बतियावत रहे हमारा से देखो हमारा खातिर दोनों गड़ी बराबर बाड़ू सा जनली हमारा खातिर केहू कम नहीं मम्मी जी और कुछ कह सके लेकिन ओकरे बारे में बोल दिहनी ना
तो ऐसे ना कह सकेले। देख पूछी है मत, हम तोके कहता नहीं के विश्वास तो ओकर बातें अलग बाटे। अच्छा आज ले काहे ना कहत रहनी है ई बतिया? हाई भोतर कटनिया इतना उल्टा सीधा गाड़ी देले भी तो काहे ना पूछब ओकरा ले। आज लोग करे मर्द के कमाई ओकरे खा के हम जिंदा तो बानी। हम ना कहे नी कुछ कहतिया कि ऊ चंदनवा से जाले मिले ओकरा के हम मिलावावे नी। चंदनवा ओकर भातार हवे, ओकर पैसा रुपया देबेला पूजावा के। हम कहनी आई दादा ई बात बा नाम धके कहत। हां रे अपन ओकरे भाईवन के नाम हो न चंदनवा। हां तो तू के रखले बड़ी तबे ना जी। हां एक हम तारी कान में डाल दी हनी जाओ। आज ले हम कुछ कहबे ना कहनी अबे कर के तोके मिल के ओही से तो से मिल के रहती है काम में जितना करे उतना गाड़ी दे के तोके निकाल देबे ले। अबे हम पूछतन ये घर में उहे रही त हम ही हमार नाम मत धरी है। ओ मजा आई गोई लोकर से पूछे ना चल तनी अभी जाई जरूर कुछ होने ओने तो करे तले ओकरा से कह देनी कर से झोटा झोटा और हमहू बगल से मजा लेब। हम छोड़ावे जातनी आ तब देख हमारा से अब कैसे ही काम ना कर रही स। ठीक भइल बे भाला हमरा के भगवान इतना बुद्धि दे देबे ना ज्यादा भगवान मुंह हम तो तारा के आई तारा से मिले हम अरे माई बना दी हो यहाँ से लगा दी काहे से तनी मनी हमरो के दी स। ए जी का हो जान तनी दीदी इतना हमरा के माने ली कि कौनो चीज बेचारी दे दी ना। बहुत बढ़िया भाभी है हो। देखी आ दीदी के नु हम गोतनी ना जानी ना, हम जानी ना कि हमार बड़ बहिन हो रे। अच्छा जान हो जाए। का बात है लेकिन का करबू है दीदी सारी के जाना सिखावत हट मौगा हट हम धराव तनी जो जा काम कर जो ई कतरे बोला तनी जी मम्मी जी का कर तनी लंगवा अपन संग सनार के बोली जन हेने सुन पहले सुन तू सुनबी ना तो तोरो 9 डिग्री बुखारे लागी जाई का बना हेने सुन ओकरा के काहे खेदनी हमी ओकरा से बर्दाश्त ना होई ऐसे खेदनी हमी माने ऐसन कौन भूकंप आगुडा के बर्दाश्त ना होई। भूकंप हां ओकरा से माई अजी बनल बड़ू तोहरे खाती कहतानी तारा आगे चल के ना एक दिन भोगे के पड़ गई तो कहे कि का हमर बुढ़िया कहत रहे का भइल मम्मी ठीक बा जी? ना आ हेने हम तो के बताऊ तनी का कहत रही ना मम्मी जी? तोरा लायक कहतनी ठीक बा ना अगर सुधर जेबी तब तो ठीके बाटे आ ना तो ये बचिया ई मत कहे कि हमर बुढ़िया हमरा के ना कहलस का है कि जितना दर्द दिए तोहरा में बा उतना दर्द दिए ओकरो में बाटे ठीक बा ना। आज ना चोरई तू तो ना ना तारा के चोरिन कही तो रानी मंग धोवनी का चोरौले बानी जी मम्मी जी? हल्ला मत करी दादा देवालो के कान होखेला हल्ला मत कर चोरौले रखी रे ओकर हाथ में मेहंदी छाला चोरौले बड़ी कमर धानी चोरौले बड़ी ना। आयु दादा दीदी कहत रही ऐसन तो हो नहीं के सकत को हमरा पर तू प्यार से पूछली हमार नाम मत धर वो हमरा पर लछन लगा हाँ, सकत नहीं। कहते कि रानी मंगा धोवानी नैहर पे ठगले बिया अपने भाई के बुला के पैसा धैल रहनी 5000 रुपया उहो चोरा ले ले बिया। आय हो दादा घिनन घिनन के गाड़ी हम कनी आई हो दादा ओकर हम आज जाके अभी जाके पूछतन दीदी केने बानी दीदी? अरे हमारे ए दीदी जो जैसा हमने प्यार से बोला भी हाँ ये दीदी हाँ या बता ये सब थे जे तू करे जा जा मांग अपन धोवा जा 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 तड़ी इतना ही उल्टा सीधा बोलत ये बताऊ कितना में रखे अपना बहिन लेखा जानत रहनी कौनो चीज हमरा ले मांग दे ते एगो बोली पर हम तैयार हो जात रहनी देवे खातिर आ आज ही माई हो गइल बिया जा के ढोलक पीट के कह दे अगर भाईवा के हम रखा ले बानी का है हमर भाई नहीं खे अपन मुंह नहीं खे देखो इतना सुखर अगर भाईवे का भइला लगे हम ओकरा के रखा ले बानी हमरा मर्दा ना ढेर के ओके सुखर हो गइल बान सा मर्दा। अरे माई हमार बस चल न इनके घरवा में 2 मिनट रहल दुश्वार कर दें लेकिन का करी मजबूर बानी कि बुढ़िया मर्द बन सब घर में हैं इतना ओकर दम रहल ह त हमरा से आके फरियावले रही त जाके बुढ़िया से चोरी छुपा गांव नगर में कहतिया हैं ए बेरा घर में उहे रही कि त हम ही रहब आ जाबे बेरा फरिया के रहब हम वो हमरा को ऐसा तैसन समझ ले बिया कुछ कह दे हम सुनल करब गाजी दीदी हमरा और का चोराइल मन तने पहले हमरा के बताई हम इतना दिन से चोरी ना रही आज चोरी न हो गनी हम पल बताई हम का चोरावले बानी का ले ले बानी हम अपने पुते के भतारे के सब को के क्रिया खाते है एकने ढकेला तड़ी हमर आज भाई हो गइल बड़ी का चीज हम तोर भावत ना सुगर हो गइल बा तोर भाव के हम राखा चाहतनी आई हो भगवान ई को हम कनिया करो हमर भैया के रखले बानी देख सुधर जो कहतनी कि सुधरे के मौका देतनी सुधर जो नहीं त हम आखी बाकी कुल पूरा कर देत तो जल्दी लेकिन ई रोला काहे कनिया के तू हमारा एथु चोरल बे हम सब कर चोरले बे हार चोरले बड़ी कब लेकर मौवा के ऊपर पर जा कहतिया रे अपन मुंह नहीं किसे देखा तू कहले बड़ी तबे बूढ़ी कहतड़ी है एंगने बात बतिया तड़ी सब बूढ़ी कहतड़ी हां बूढ़ी का ना एगो में दुगो हम पाए लगा हमरो के कब कहलाई बाप रे बाप आजकल आन के ना देखी हम कसम से हम ई नहीं कि कहले के रउआ हमर भाई के रखले बानी बूढ़ी खुद कहतड़ी कि तो ओकरे
तोर भाई आवत रहा ना कि तोर बाप आवत रहा ना कि हम पानी पिए के ना देत रहनी कॉमन चीज बाप रे बक्सा में भर ले आई चोरा के दे ए पानी दीदी पिए के खाए ये तेरे मत बतियाई रहुआ भैया बापा आवत रहे तो हमहू देत रही अरे भैया के पैसा देत रही छोटका भैया के जैसे राहुल भाई भाई वैसे ही हमरो भाई रहे बात बतिया तू घर में आइलू 2 दिन के हड़कंपा मचा के रख दियालू हम नहीं कि मजाक रखले रहुआ ढोढोरा पिटा तनी कह चला तनी के मैं हसन लोगो दूर से का टकर तोर से रे तोनी का आ झगड़ा कर तो घर में ई का भौकतिया क्या एकर हम का चोरौले बनी का पचरा के रखले बनी का हमारे मौत के कमाई नहीं के तोर चोरा के रखा मम्मी बात ना कोनी राउर मम्मी कहते कि हसन कर तू का चोरौले भाई आई जाके पूरा घर गांव ढिढोरा पीट के कहले बिया तब ना हमरा ले बुढ़िया कहत रही हम नहीं कि कुछ कहले अरे आगे कहले भाई सही बता ना तो मार लग तो कसम से कहते हम कुछ नहीं कि कहले तो बुढ़िया हमरा से कहे घर में काहे झगड़ा बा अब कमाई काहे झगड़ा भिड़ाओ तड़ी कहत तड़ी कि जब तब के ओकरा भाई के ई कुल बतिया माई से पूछल जाए कि माई क्या कहती है का ना ठीक बा ना यही बात फैसला हो अपन हो सके के बुढ़िया हुए झगड़ा रानी मत लगा उहे तो हमके सच्चाई चाहिए एमे चल चल तो अपन में लड़ के मर जेबी लो ए बुढ़िया के नाटक गइला रे के गन हमन के मिलजुल के रहनी है जा घर में उ रही हां तो हम ना रहब हम रहब त उ ना रही भाभी हमें ई नहीं कहत कि तोरा के गलती मानत है ठीक बा एमे देखल जे कि सच्चाई के कर बा आ के झगड़ा लगावता ठीक बा चल यही बात पे चली पूछी अपना माई ले ठीक बा चलो चल आवा देखो घर में अइला पर तब झगड़ा मन झगड़ा कब झगड़ा लड़सा कतना मजा आवताटे अरे तोरे ऊ ओकर ऊ घटतिया ऊ ओकर ऊ घटतिया हमके का हमार का बिगड़िया से हम तो आराम से अपन चुपचाप मजा ले रहल बानी सुनत तनी देखो कितना ठीक लागता बहुत मजा के बुढ़िया रखल बिया घर में आज चल ये मेरा फरियाई पे करे के हमनी को काय नहीं आई पूछाई चलिए हां आगे काजी हम कहने हाथ से उनका चोरा के दलबन पूछा था तू कहले हम ये कुछ नहीं जानता नहीं हमारा से मत बतिया बसरे हो जे कुटी काटत रहे त के कहत रहे देखी तो हसन करता है ठीक बाटे का हम एकरा भाई के रखले बनी जी के कहले बा हम कुछ नहीं जानता नहीं ठीक बा हम सुना नहीं कहीं से तुम कह दियानी हां मम्मी जी माने दुनिया के त ना देख गइला आपो के ना देख गइला कि घरवा में के मिल मिला ए दीदी कहनी के प्यार ना देख गइला बुढ़िया के जाके कहले बाड़ी कि हारे कहतिया ना कि तो हमरा भाई के रखले बिया हमसे काम धंधा करवा दिया अपने पैसा लेके खा के मोटा दिया बताओ हम कहिया कहले बनी केकरा ले कहले बनी चलो पूछाओ त ये बुढ़िया कहत रहे कुल देखा जाए हमरा के कुल मत कर ठीक बा घर में हो गइल बाटे लगू कहले हां छोड़ हम बताओ तनी ना सुनो तनी सब बताओ हां तो हम बताओ तनी हां छोड़ सब पहले कहले बारू कि नहीं कहले हां तो तोहन ल माया जीवन के रहत रु जा हमरा के कुछ नहीं कुछ जानत रु जा त हमहु सोचने के झगड़ा लगा दी हो गइल देख लेनी भगवान सुन लेनी बात ये वाला घर फोड़े के एक दत के रोटी काटल खातर जाओ तर जा ठीक कर ए झगड़ा लगाई हम माया जी आज हम तो जानत रही कि बुढ़िया एकदम बढ़िया काम करती एकर है प्यार है दुलार हमने के मिलान एकर ना देखल जात रहे बुढ़िया के आज से एकर खाए बन ए छोटकू ये अपने से बना के खाए जवन हमरा ले गलती भइल बो के तू भुला जा ठीक बटे ए दीदी हमरो के माफ कर दे हम कुटी काटत रही तो बुढ़िया आके होइसे से कहू हम कनी भले मांग के पहिन लेकिन हम चोरा के काहे पहिनम दीदी के बताओ तनी आए के झगड़ा लगल रही तो अच्छा लगी तो अपने घर के आदमी एगो में दूगो जोड़ दिहलस तो बताई बढ़िया काम बाटे जब हमारी बेटी पे पतोही में झगड़ा लगावत रही तो यार के ओकर घर फोड़त के टाइम लागी ए बुढ़िया के निक नहीं के बुद्धि ठीक बा एकर बुद्धि में अभी अब मरूदी डाल ज्यादा आज की बस ओकरी बात पे विश्वास ना करियो दादा आ दे पूछाउन करे हम डराए वाला बानी पूछना करे बुझा दे का बाप कह का अब तो ये बात बथी आवे हमरा डर नहीं खला के उसे हमारा से काम करवाबू स त हम का करम झगड़े ना लगाई हाथ तो उठाने की सकता नहीं कहीं से कैच कर के पतोहिन चढ़े बाकी ना बतरी स हम एक थप्पड़ उठाएम तो 4 थप्पड़ मार दी हसन का रह जे हमा ओसे देखत नहीं खिसन हम देखे तो कहीं से बुढ़िया है तना मछली ले बिया ओसे तो चोरवा ले पीछे ये अपने मन से दिहस तो 4 गो दिहस कहीं से लो ये तने तो बन रहल हवे ये तो कहिया सा आवत टेगोड़ा देख के का माई का हो माने कि हमरा कुछ बुझात नहीं खे माई कावन जी मने के बुझत झगड़ा रे लगा के का पा जेबी बता हैं हां तो चल जाए तो बड़ा माया जी भल भर से हमरा के कुछ करत रहली से कुछ जानत तोरा रहली के कुछ मिली उली ना ठीक न तोरा के जाए के पड़ी
घाट पर ठीक बा घाट पर मतलब छोड़ के घर ऊ काहे खाती काहे ऊ काहे घर छोड़- खाती? तारा बाप का ना घर हवे जानल कि छोड़ के जाए के अब से पड़ी कहती ना तो पतो के सुख ना मिली ठीक बा ना मान जो मैं झगड़ा तू ही लगावा तारी देख हम खीसी ने लगनी है ठीक बा ना काहे लगवली हो काहे से अपन आगे हमरा का ना लगावत अपने में झोटा झोटा उल कुल करा तारी सर एहन करेबी तू कैसन तू सास है रे उननी का आय कैसन तू मातारी है जा निमन मातारी खोज ल तोरा के घर में चैन से खाए के चाहे पिए के चाहे अकालू कोइले बड़ी होनी रे हम तो यही गाने देखा बैठल ककर से घर से मांग के लिए बड़ी अरे तिहार के दिन ही मछरी कारी माई तोरा बुद्धि में हमें खोल नाली का पानी हेरा गइल बाटे अरे हमें खोले ना बाटे तोर बुद्धि एकदम अमरूदी पर चढ़ल बाटे कुछ चलो बुझात जाए नहीं जा कपार मत खा उतारे के कोशिश करल जाई जा हम कपार मत खा कहला हो बड़ा हो काहे माई सुनबी रे कहाँ बड़ी सुनता भौजी क्या करियो सऊ सुनता का जी घर में- आइयो घर में- दादा केतना राज बाटे आके बैठ के झगड़ा भिड़ा के घोटा तरू देख लो। हां लाज शरम नहीं तो हनी के लाज बा कि हमारी घर में आके एंगने करत तारू सा हमरा से नियर का सास बा कर गुजर कैसे बा का भौजी कुछ कर मैं तरू खा सकेलू हाथा टूट गइल हवे आ खइबो त अपन हाथ निकाल के खइबो पास थरिया आ मने का देख कम देवे नी जा काहे हम ले निकाल लेन तो ढेर निकाल ली हनी हैं आराम से अंगूरी चाट ठीक बटे ना देख गइल प्यार हमनी को आ माने कि इतना का इलाज से माई पूरे घर के पी गइल बिया कि तने घरे में रहे ना देबी जैसे ना हमारी आगावा के थरियावा खींचा तारू ना खींचब। वैसा ही भगवान परियन के कहल के खींचाई देख लियो जा तोहरे खिंचाई भगवान करिया कि जान लू देखा भौजी मैं आइल बड़ुआत मचावे खातिर मैं माई का झगड़ा लगाओ ओकरा तरफ से माफी मांगता नहीं आज के बाद ना कर आप में गलती नहीं है बताई इनका रहन खराब भइल बा कि ना जब अपनी घर में झगड़ा भिड़ा सकली तो दूसरा के घर में टाइम लगी इनका के जब से बाबूजी गोइल बड़ा बहारा का नाम पड़ी यही से गोविंद कही न जा कुछ नहीं के इतना बुझात कपार पर उनका। चढ़ा के ना रखी जा समझनी बूढ़ पर जितना होत नहीं का दिमाग काम नहीं खे करत ए बाबूजी के दिमाग में पता ना का घोड़ा गइल बाटे हम तो माफ कर देनी लेकिन भगवान कबू जिंदगी में इनके माफ ना करे का माई बाप का भौजी का मेहरारू ई तो घर में लतौल झगड़ा कुल करत सब कुछ नहीं के बुझात मैं बाबूजी जोन बड़ा का नाम अब गोविंद मैं उनकर कारण है